तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। हे, हेलो, हेलो, हे, हेलो। बस कर यार, क्या ए करत हस? का हे? अरे वो फिर से बोले, आप ना आ नहीं रहे हो कैमरा में। उंगली ले खता, कैमरा ल तोप डरे हस। सही में? ठीक है, स्टार्ट। बोल नहीं बोल मत रे, इसे ये कैमरा वाला धर के नाम। अरे ती तो बुला हस। कोई कुकुर है तो रिकॉर्डिंग नहीं करना चाहते। अरे नहीं बुला पा। अरे यार, कंजर मत करो ना, मोर डबरा से जाना है, तुम जल्दी जल्दी कैमरा चालू करो। संगवारी हो, आप मन के फिर से स्वागत है, क्या बने करे करोड़पति में। तो संगवारी हो, ये गेम के कुछ रूल होथे। अरे यार, मुंह पी डरे हूँ, बुला बुला कर सकते। तो ये गेम के बारे में कुछ रूल होथे, तेला मैं तोला बताना चाहत हूँ। मोला सब पता है, नियम के बताए कोई जरूरत नहीं है। अच्छा, तो सब पता है। शायद पहला सवाल तो थोथना में, मतलब तो सब स्किन में। मोला पढ़े नहीं आए। तो ते काला 7 करोड़ जीत गए, तो पढ़े चले नहीं आए। तब बोल के नहीं बता सकस का? हाँ चल ठीक है, बता दूँ। तब पहला सवाल, गाय क्या खाती है? ऑप्शन ए घास, ए घास, घास, घास। हाँ, ऑप्शन ला सुन ले मोर दादा। नहीं, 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 नहीं। ऑप्शन ए मतलब ऑप्शन ए, मतलब कुछ नहीं सुनना है, ऑप्शन ए लगा। पूरा ऑप्शन सुनबे, तब आंसर देबे। विधि का गाड़ दूँ, त कांदा ल खा ले। ते मोला गाड़ देबे, त कांदा कैसे खाऊं? हाँ, तो गाय क्या खाती है? ऑप्शन ए घास, ऑप्शन बी पैरा, ऑप्शन सी पानी पसिया, ऑप्शन डी मांस। ये तो बड़ कठिन है। देख, केबीसी है रे, कोई तेरी पास का गेम नो है, एमे अच्छा अच्छा आदमी दिमाग घूम जाथे, जेकर दिमाग घलोक नहीं रहा, ओकरो घूम जाथे। मजाक समझ के रखे हस। प्रश्न ल बने पढ़। गाय क्या खाती नहीं है? डी, डी पे लगाओ। मांस। मांस। माल पिएंगे हम तो माल। मांस। अरे लगाओ यार ऑप्शन डी। जीत गए 1000। हैं? जीत गए 1000। Avi in the mix. अरे नाचना बंद करो यार, जीत गए 1000। यही गेम जीतने पता है तुम्हारा? यही गेम के हो गया जीतना स्टार्ट। वो जीतना स्टार्ट हो गया ना? जीना? हो गया ना? अरे हाँ भाई, हो गया जीतना स्टार्ट। अरे वो पैसा ला, माल पिएंगे। हे अनपढ़, हे मोर मालिक, ते जीतबे तहन मैं तोर खुद चेक दूहूं। कोन जनी पैसा हावे धुन नहीं है, भिखमंगा कस तो तेरी दिखत हस। ए दद्दा, काकर बोलदा मान के मैं केबीसी खोल डरों, मोका पैसा नहीं है और यूट्यूब में व्यूज कुछ नहीं आत हे, लगथे किडनी बेच के दिल लागी तिसे। अरे, अब दूसरा क्वेश्चन देखो भाई, ये पहली वाले से बहुत कठिन है। चलो स्टार्ट। पहला वाला कठिन नहीं था, इसका नहीं था। वो ना ऐसे है, बोला सिर्फ क्वेश्चन दे के पैसा मिलते हैं, क्वेश्चन बनाए के नहीं। अरे भेज ना रे मोर दाई। हाँ, तो दूसरा सवाल, तो कंप्यूटर स्क्रीन पर 5000। थोड़ा तो पढ़े नहीं आए, बोल के बताओ। जल्दी बोलो, जल्दी बोलो, जीत रहे हैं। पैसा, पैसा, पैसा। हाँ, तो तोर दूसरा सवाल, ट्रेंडिंग में अभी का गाना चलत हे? ऑप्शन ए मोंगरा मोंगरा, ऑप्शन बी ए ओ ललिता तोर बारी में पपीता, ऑप्शन सी कभू रुलाथे कभू हंसाथे, ऑप्शन डी इनमें से सभी। ऑप्शन ए मोंगरा मोंगरा। मोंगरा मोंगरा गा राजा, मोंगरा मोंगरा गा राजा। फिर से ऑप्शन ए। ऑप्शन ए कहा ना, ऑप्शन ए लगा। मैं हारो चाहे जीतूं, ऑप्शन ए से लगा। नहीं, ऑप्शन बी है, ऑप्शन बी। मोंगरा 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 गा राजा, मोंगरा। ललिता तोर बारी म पपीता। मोंगरा गा राजा, मोंगरा, मोंगरा गा राजा, मोंगरा। तोर बारी म पपीता। मोंगरा, मोंगरा, मोंगरा। ललिता तोर बारी म पपीता। रुक, बैठ, बैठ, बैठ। मोंगरा, मोंगरा गा राजा, मोंगरा। कंप्यूटर बताही आंसर ला। उत्तर इनमें से सभी। ऐसी तैसी, तोला आंसर पता नहीं, केबीसी खेलथस, हैं? तोर ऐसी तैसी, खेलो केबीसी, जावत हूँ डबरा छीते ला। जा रे सारा निपोरवा, एको रुपया नहीं दिस मोर कर। वीडियो बना रहे थे। त मोरो पैसा ल गिन के रखे रहा। पैसा तो नहीं है। अरे मारिस ते मारिस, पैसा नहीं दिस दादा, मोर किडनी बेचक पाही, मार के निशान फोड़ दिस हे।